मैंने माना कि ज़रूर रहते ए जन्नत आके इन सब के दिलों का तवाफ कर, इनके दिल में हुजूर रहते हैं। वाह वाह। मुश्किल आज की रस्ता से आसान थी वया, ऐं दुश्मन बि ॾिसी हैरान थी वया। रखिया जॾहिं मुंहिंजे नबीअ ज़माने में कदम, त पत्थर बि कलमा पढ़ी मुसलमान थी वया। तुंहिंजो मना मोबाइल, तुंहिंजो मना मोबाइल जंहिंमें मोहम्मद जी मोहब्बत जी सिम लॻाए छॾ। दुरूद पढ़ी दिल सां तंहिंमें बैलेंस भराए छॾ। नथो नेटवर्क रब जो बिज़ी थिए, भले काल सां काल मिलाए छॾ। सभी के सामने एक दिन जरूर आता है, सभी के सामने एक दिन जरूर आता है। ये हुस्न फानी है क्यों कर गुरूर आता है। किसी भी क्रीम या पाउडर से कुछ नहीं होता, नबी की सुन्नत पे चलने से चेहरे पे नूर आता है। सुभान अल्लाह। क्या अर्ज करूं तेरी आरज़ू के बाद कुछ भी नहीं बचेगा इंशाअल्लाह मेरी गुफ्तगू के बाद। और दुनिया का कोई गम मुझे क्या डराएगा, माँ ने हमें दूध पिलाया वज़ू के बाद। सना को पता पता है खुदाया तन बदन तेरा, जमीन व आसमां तेरे हैं और मौजूद दम तेरा। जो दुनिया में तेरा खाकर तेरी शिकवा करे या रब, ताजुब है कि उस पर भी रहे लुत्फ़ करम तेरा। तू अगर चाहे तो कतरे को समंदर कर दे, और अगर तू चाहे तो यतीमों को पैगंबर कर दे। नाम है रहमान तेरा, हम बड़े नादान हैं, भूल हो जाती है अक्सर, क्या करें इंसान है। अली के उमर का, उमर के अली का, छिनी तू तो मुनकिर छिनी को न सकदे। खिलाफत कबूली उमर जी अली आ, इहा ॻाल्हि कूड़ी चई तूं न सघंदे। अली पंहिंजी न्याणी ॾिनी आ उमर खे, न झुटलाए सघंदे इन ई तूं ख़बर खे। इहा ॻाल्हि तुंहिंजे किताबनि जी आहे, हक़ीक़त मिटाए लिखी को न सघंदे। अलीअ में अखर टे, उमर में अखर टे आहे, ऐं नालनि शुरू में ॿिन्ही खे रखिया ॿिनि पुटनि जा उमर नाला हैदर, इहे नाला पर तूं रखी को न सघंदे। मुसल्ले ते बीठो त हज़रत उमर आ, पुठियां सिफ में बीठो त शेरे बबर आ। पढ़ियूं जी निमाज़ूं उमर पोयां हैदर, ईअं तूं निमाज़ूं पढ़ी को न सघंदे। दोस्तनि जी फरमाइश थी दोहिड़ा तव्हांखे ॿुधाए रहियो आहियां। अगर दुनिया में ज़ाते मुस्तफ़ा न होती तो ख्यालों की रंगीन जन्नत न होती, सितारों के दिलकश फसाने न होते, बहारों में नाज़ुक हकीकत न होती, घटाओं की आमद को सावन के रस्ते फजाओं में बहकी बगावत न होती, हसीनों पे नूरे मुसन्नत न गिलता, निगाहों में शाने मरवत न होती, और फूलों पे रंग फीका सा रहता, नसीमे बहारा में निगत न होती, फकीरों को इरफान हस्ती न मिलता, अता जाहिदों को इबादत न होती, खुदाई में इंसाफ भी खामोश रहता, वल्ला किसी की शफात न होती, अगर दुनिया में ज़ाते मोहम्मद मुस्तफ़ा न होती। फलक खूबसूरत सजाया न होता, किसी चीज दा इत्तिसाया न होता, न ए अर्शो कुर्सी न चंता है शबो रोज दे, न होंदे नज़ारे, نه جن و بشر थे نه ڪوئي فرشته حياتي مماتي نه مويا نه زنده نه حورا the قصي نه آدم نه حوا نه يعقوب و يونس نه يوسف زليخا نه تختان the تاجان the سلطان هوندي محلان the والي نه دربان هوندي نه ملدي ڪسي نون ڪدي زندگاني هوا ئي نه هوندي نه هوندا ۽ پاڻي نه عرش و فرش سي نه خاڪي نه نوري زماني تي ڪجهه به نه هوندا ظهوري ڪسي چيز دا هتي سايا نه هوندا جي رب ني محمد بڻايا نه هوندا. جزاڪ الله.